देखी लो वो शिष्या गारी कैसे सुन ले बाड़ी। हर हर महादेव। मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की सभी देवी देवता के चरणों में प्रणाम बा। सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा प्रणाम स्वीकार करी लो और जौन गलती हुई माफ़ करी लो। हमरो पर दया करी लो। हमरो चैनल के लाइक सब्सक्राइब करी लो। पूरा फुल वीडियो देखी लो। शिव गुरु के हमेशा कृपा बना रही। नहीं देख हम लो तब वो बना रही, लेकिन हमरो वीडियो देखी लो तनी। आई देखी लो कैसे पौले बड़ी दू चटकन एगो शिष्या। यही परिवार बताए हमरो कैसन लागे। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। अच्छा लगता ना दीदी। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। ओ चर्चा करनवाना शिव चर्चा करनवाना। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। और पिटाइल बड़ी तक कैसे ललकारते लोग देखी के। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। ऊपरा से सासू लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। ऊपरा से सासू लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। एगो तो उ गरियावते मारते नहीं तो ऊपर से सास लोग ललकारे लगली। सुनी। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। गारी त गारी दिहले ऊपर से मारी दिहले। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। ऊपरा से गोतिन लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। ऊपरा से गोतिन लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। झूम उठम लो। अब देखी लो असली के कर बारी आवता अब। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। शिव चर्चा करनवाना शिव चर्चा करनवाना। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। ऊपरा से ननद लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। ऊपरा से ननद लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। और लग जाओ सास ननद गोती लोग के। देख लो और बाबे सुन ले लो पूरा। नहीं। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। रात दिहले बलमुआ गारी हो शिव चर्चा करनवाना। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। गारी त गारी दिहले दुई झापड़ मारी दिहले। ऊपरा से देवर लाला कारी हो शिव चर्चा करनवाना। ऊपरा से देवर लाला कारी हो शिव चर्चा करनवाना।
करा ना हंसी लो खूब।